तो ई बाबासिन एरालदर, ई बाबस बहुत ही खुश मिजाज और काफी दौले अपने आप नू महसूस नना लगदस। इन्ना चाला आयो की कृपा मंजा, ई बाबस बहुत जोर से अरखी झरन लिप्त रहचस और इन्ना चाला आयो की शरण बरचस, अपने आप अम्बरा केरा। से ले एन बआ बेद्दन कि जितना भी कुँड़ुख़ भइयो होरमारिन, अरखी अम्बताना की नाम बहुत ज्यादा कोशिश ननोत तो आद मल अम्बरो। से ले चाला आयो की शरण नू बरओर, धर्मेस की शरण नू बरओर, आद अपने आप अम्बरो। तो बाबासिन बओन, बाबा निंग्है परिचय तेंगा और निंग्है एकासे एकासे अरखी झरा अम्बरा। तो एन पैरी बेकी इन्नन्ती मा ओनोन बाचकन की एन बटगी तरे चल केरकन। तो एमचकन खदरकन की बरआ लक्कन। तो दूरा नुम ओना लगियर आस बाद ओना मला होले तुन्दोन चुन। तो थोड़े कन ओन्दरकन दरा एड़पा केरकन, तो मंडी ओन्दरकन, दरा बरचकन दरा ई मइय्याँ गही एड़पा गुसन बुसु कुदा दे बिड्डर काचकन। तो चाला आयो एन झुक झुक आलदन। तो अंड़सा लगी ते एन्ने गा ख़ेक्खा चोआ लगी। तो जड़ांग दिसन इजड़कन तो ईरकन चिच्चकन तलक ख़ेक्खा चोआ की बटगी तरा चेल केरकन। एन्देर हमा कचरा केरकन। तलक जय अम्बुकन से अम्बुकन चिच्चकन। दागा ताली खरखा जा। तलक ने संगे हो लग्गा मा तुक। टोंका तरम रअदन। ये बढ़िया के पर। और सभा गुट्ठिन बरआ गे बहुत बढ़िया लग्गी। हाँ। हाँ, हाँ। ताकि जय सरना, जय सरना। ते अक्कुन होरमम बढ़िया से सिरा सीता नना लक्कदम। जय सरना। हे सिरा सीता। हे सिरा सीता। ककड़ो। ककड़ो। लाता। लाता। एम। एम। होरमम। होरमम। अक्कुन। अक्कुन। अर्जी। अर्जी। नना। नना। लगदम। एम्है। अर्जी। अर्जी। मेनर की। मेनर की। होरमम गे। होरमम गे। दौले दौले। दौले दौले। शक्ति चिके। शक्ति चिके। सिरा सीता। सिरा सीता। ककड़ो। ककड़ो। लातन्ती। लातन्ती। होरमम गे। होरमम गे। होरमर गे। होरमर गे। एड़पा नू। एड़पा नू। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। धर्मेसी। धर्मेसी। सारना। सारना। एड़पा। एड़पा। चाला आयो। चाला आयो। अख़ना। अख़ना। एड़पा गुस्ते। एड़पा गुस्ते। एमा गे। एमा गे। होरमम गे। होरमम गे। शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। शांति चिके धरमी। शांति चिके धरमी। जय सिरा सीता। जय सिरा सीता। जय सिरा सीता। जय सिरा सीता। इधर तैन गोड़ लग्गा। अच्छा, खंजोड़ा। शरीर शांत रहना। जय सिरा सीता। जय सिरा सीता। सिरा सीता। जय सिरा सीता। जय सिरा सीता। दक्षिण तरफ बैठना। एक हाथ अपना पोल्ला। और होरमा सीधे ध्यान लेवा, ककड़ो लाता तरा। और ककड़ो लाता तरा अर्जी नेआ कि जितना भी ना बरता के होरमा के सिरा सीता ककड़ो लाता ती सिरजन बिरजन अड्डा के बढ़िया बढ़िया आशीर्वाद चिके और एम्है होरमा गे एड़पा नू सुख शांति चिके सिरजन बिरजन अड्डा के। ऐसे खंजोड़ा और जोश वोश जुगलार की जय ककड़ो लाता। पूरा तरह बजाना। और सीधे ध्यान लेवा धर्म कंडो तरा, और धर्म कंडो तरा आशीर्वाद नेआ। कि धर्म की जीत और शैतान दुश्मन आलर की हार मन्ना चाहिए। तंत्र मंत्र जादू टोना होरमा समाप्त ननर की एमा सहज और प्राकृतिक स्वभाव के अनुसार एमा गे शक्ति और आशीर्वाद चिके धर्म कड़नू ती। एखन जोड़ा। जय धर्म बाबा। जय धर्म बाबा। उत्तर चुके धर्म। एखन जो, एखन कोल्ला और इधर डबनी चुमा तो ध्यान हुआ। इसके लिए आशीर्वाद ने के एमा गे बढ़िया बढ़िया ने विचार चिके। एमन ने हूँ पढ़चा पोल्लोर, ने एमन बझवा पोल्लोर, ने हूँ एमन उलझा पोल्लोर, अन्ने एमा गे सत्य और प्रेम की और सहज भाव से जीवन नू एम उज्जोम ओक्कोम अन्ने शक्ति चिके, विवेक शक्ति चिके, विचार शक्ति चिके। एखन जोड़ा और झुकरार की बहुत जय डबनी चुआ। जय डबनी चुआ। पश्चिम तरफ सीधे ध्यान ले वहाँ चाला आयो सन और चाला आयो बअनर की हे चाला आयो, निंगन बहुत बहुत धन्यवाद। निंग्है कृपा और आशीर्वाद मंजा की निंगा सारना एड़पन बरअर की सारना माता निंग्है आशीर्वाद होअर की काल एकदम तो सच्ची निंग्है आशीर्वाद मन्ना चाहिए और हमेशा एम बढ़िया से मेल प्रेम से रहो और सुख शांति से रहो, हमें कृपा करती। ये सब धर्मेस सत्य की जीत ननके और शैतान आलर और दुश्मन शैतान प्रवृत्ति की आलर से होना से ताका खोलिन ते बचबा के रक्षा ननके और धर्म की जीत ननके और सत्य की रक्षा ननके कमगो अन्ने एमा गे शक्ति सावन और सामर्थ्य की एखन जोड़ा और झुकरार बहुत जय चाला आयो। झुकरार बहुत जय सत धर्मे। जय आदिशक्ति। जय सरसीता। जय शक्ति कुटा। लेंगा से बहुत जय सरना। जय धर्मेस। जय आदिशक्ति।